जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मैं आप मन के नेहा साहू और स्वागत है आप मन के मोर एक ठन ब्लॉग वीडियो में। बहुत दिन बाद संगवारी हो ब्लॉग बनात हूँ। ब्लॉग तो ऐसे बहुत सारा पड़े है मोर पास वीडियो बना, लेकिन अभी तक डालत नहीं हूँ मैं, काबर के संगवारी हो मोर ना चैनल ला थोड़ा ग्रोथ होन देथों मैं हा, जेकर वजह से ब्लॉग नहीं डालत हूँ, शॉर्ट वीडियो बस डालत हूँ मैं हा। तो संगवारी हो, आप मन मोला फुल सपोर्ट करो, सपोर्ट नहीं, फुल सपोर्ट करो, ताकि मैं हा डेली ब्लॉग डाल सकों। और संगवारी हो, पहली देखो मोर आज के वीडियो ला। तो संगवारी हो, आप मन तो थंबनेल ला पढ़ के ही आए हो मोर वीडियो में का है करके। तो संगवारी हो, आज हमन ना जावत हन मोर फूलमागर। वैसे तो बदे नहीं है संगवारी हो, बदे बर ही जात हन, लेकिन हमन पहली से ना मम्मी मन बोल, हमन ला पता नहीं रहिस हे कि एमन बदे नहीं है करके। अभी ना फूलमाया ना ओकर लड़की मन के शादी होइस, दो झन दीदी मन के, तो उस टाइम में हमन ला पता चलिस कि मम्मी मन मितानिन नहीं बदे, लेकिन अपन डाहन ले ऐसे मन एक दूसरे ल मितानिन मितानिन करके बोलथे, तो हमन भी मोला फूलमा फूलपापा करके बोलथन, जैसे रिश्ता मानथे वैसे। तो शादी के टाइम हमन ला पता चलिस कि मन मितानिन अभी तक बदे नहीं है करके। तो हमन आज जावत हन संगवारी हो, फूलमा मन आज बुलाए है, आज आ जाओ करके, और अच्छा से ही करत हन बोलथे करके ब्लॉग ला बनात हन संगवारी हो। तो बने रहो आप मन आगे के वीडियो में। और हाँ संगवारी, मैं कैसे दिखत हूँ तो कमेंट करके जरूर बताओ, काबर कि मैं पूरा रेडी हो चुके हूँ। पूरा नहीं दिखा सकों संगवारी करके कोई कैमरामैन ही नहीं है, दे दे पूरा नीचे तक पहुँचते ही नहीं है। तो आप मन इतना चलो कमेंट करके बता दो कि कैसे दिखत हूँ, और बने रहो आगे के वीडियो में। संगवारी हो, वैसे तो हमन मम्मी मन के साथ में जाने वाला रहे हैं, लेकिन होइस ऐसे कि मम्मी मन पूरा रेडी हो गे रहिस हे, मैं भी पूरा रेडी हो गे रहेंव, लेकिन मोर खड़ूस ह संगवारी हो एंड टाइम में ना बाहर चले गे रहिस, अर्जेंट काम रहिस त ओला। त मम्मी मन बार बार मोर कॉल करत रहिस हे, त मैं ओमन ला बोले हूँ कि तुमन जाव भइगे करके, हमन अपन गाड़ी से आ जाबो करके। त ओमन चले गे रहिस हमर से पहली, मतलब निकल गे संगवारी हो ओमन ह, हमन भी एदे निकल गे हवन। त पता नहीं मम्मी मन पहुँच गे कि नहीं, देखथन, लेकिन अभी मन चले गे हवन। संगवारी हो, हमन ला ना जाते जात रास्ता में रेलवे क्रॉसिंग परिस हे, त आप मन ला मैं दिखात हूँ बैक कैमरा से। देखो ट्रेन जावत हे संगवारी हो, ये दूसरा ट्रेन गिस हे अभी, और फर्स्ट वाले चले गए, और हमन यहाँ पे खड़े हवन। मम्मी के फोन आत। संगवारी हो, अभी तक तो दो ठन ट्रेन गे रहिस, अब तीसरा ट्रेन जावत हे। दिखत नहीं है कहाँ, ओही दे दिखिस का आप मन ला? देखो, ओदे वो साइड से जावत हे। ये दे बहुत टाइम हो गया मन ला खड़े खड़े, तबो तबो 10 मिनट हो गए ना, पता नहीं और कितना टाइम लगही ते। ये तीसरा ट्रेन जावत संगवारी हो, अभी के अभी। संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं फूलमागर। ये दे मम्मी मन भी आ गए हैं। ये दे मम्मी मन ह पहली से आ गए, ये दे हमर से तो अभी जैसे मन भी है, लेकिन हमर से पहली आ गए हैं। और ये दे फूल पापा, और ये दे मोर पापा, ये मोर भाई, और ये खड़ूस, ये दे हाय कर दे तो। फूल पापा है संगवारी हो, ये दे मम्मी। संगवारी हो, देखो मोर दीदी भी आ गए दे। दीदी और जीजा भी आ गए। तोर वीडियो बनात, रुक जा। आ तो, आ तो, आ तो। हमर एखर ले ऊंचा हवय। संगवारी हो, भीख मांगत हे, 1 रुपया दे दव एला। ये दोनों मामा भांचा। ओम व्योमाः पैतृपैत्रोवाः सर्वावस्थानगतोऽपि वाः यशमरेत पुण्डरीकाक्षं तवायाभ्यन्तरसिद्धे नमो नमः। दोनों आंखों में लगाओ। हाँ, यूं बनेंगे दोनों। इनको बनाएंगे दोनों को। नहीं, ये दोनों। हाँ, ऐसा, हाँ, आंखों में लगाए। हाँ, आंखों में लगाओ। ओम नेत्रमाचलः कुर्यादः केशवाय नमः, गोविंदाय नमः। सर्वदेवता शांति इंद्रिय कला भवंतुभ्यो नमो नमः। दो, भेंट करो, भेंट करो। बोलो सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। एक नमन गौरा पार्वती हर बोला हर हर महादेव। खड़े, खड़े हो जाओ। खड़े हो जाओ। दो मिनट। हाँ। दोनों दे देते हैं। ओम यः सर्वमंगल मांगल्ये, ऐसा लेना, देखो, साड़ी का तुम्हारा ऐसा लेना, समझ गए? देखो, ऐसा है, हाँ, उसमें कुछ होना है। ओम यः सर्वमंगल, हाँ, पहले कौन देना, हाँ, ऐसा, हाँ, लो, पकड़ लेना बेटा, इनको पकड़ लेना। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके त्र्यंबके गौरी श्री नारायणी नमस्तस्यै नमो नमः। अष्टकं भवतु सर्वे शांति करा भवन्तु। इनको बोलो, घर के देवता में जरा बोलो, लड़की बोलो। हाँ, अब ले लो, अब दोनों एक में का मुंह मीठा करो, अब हाथ जोड़ो। चलो। हाँ। हाँ, धर्म, हाँ, खिलाओ, खिलाना पड़ता है, खिलाओ ऐसा, हाँ। अब हाथ मिलाओ, अब बोलो मीठा नहीं, हाँ, ऐसा। सीताराम मितान। हाँ, अब जा करके अपने पैर पड़ जाओ घर के देवता होंगे ना, जाओ, दोनों जाओ। आ जाओ, दोनों इधर आओ। मम्मा देखो, जय कर दी। हाँ, भगवान को जल वगैरह छोड़कर हम जब तुम लोग भी। ओम ॐ पवित्रं पवित्रो वा सर्वावस्थां, शरीर पूजन कर दिया। ॐ अपवित्रं पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा श्रेयः स पुण्डरीकाक्ष। अच्छा, ये कपड़े किसको, किसका से भेंट करवाना है? हाँ, जल्दी कपड़े भेंट करो उनको। कपड़ा भी हमारा साथ। ये कपड़े? हाँ। जय करो, जय, जय। जय श्री कृष्ण। संगवारी हो, अब हमन जावत हन घर। ए दे। अरे, मोला दिखात नहीं बनत। टाटा करो तो। ए दे, हमन आगे आगे रे, सब झन दे, बिदा देवत हमन ला। अच्छी रही मन। हाँ। यही रोड नहीं, सीधा बिल्कुल। संगवारी हो, हमन घर जाए बर निकल चुके हैं, आप मन देख सकत हो। और ये भी देखो संगवारी हो कि हमन वही रेलवे क्रॉसिंग के पास फिर से आ गए। और हवे संगवारी हो रास्ता, लेकिन ना वहाँ थोड़ा दूर हो जाथे और ऊपर से हमन हेलमेट वगैरह नहीं पकड़े रहे, ओती बर से रहिथे ट्रैफिक सिग्नल वगैरह, जेकर वजह से हमन ला एती से आना पड़त हे। त संगवारी हो, वही रेलवे क्रॉसिंग के पास फिर आ गए हमन ह। और देखो फिर से ट्रेन जात हवे संगवारी। यहाँ पे ना हर 2-2 मिनट में, 5-5 मिनट में ट्रेन आते जाते रहिथे। इसी के साथ संगवारी हो, मोर वीडियो यहीं पे खत्म होथे। और संगवारी हो, मोर वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। और मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। हमर चैनल ला सब्सक्राइब कोन करही संगवारी हो, भुलावत हो का? चलो जल्दी जल्दी, जेन मन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे, ते मन सब्सक्राइब करो भट से। हाँ, करो।